ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा म काली वित्त मंत्री अवइया वित्तीय बछर बर प्रस्तुत करही प्रदेश के बजट। नारायणपुर जिला म आज करे गिस अबूझमाड़ पीस ऑफ मैराथन के आयोजन, जेमा देश विदेश के एथलीट रिहिन शामिल। अउ रमजान के पवित्र महीना आज ले शुरू। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के पांचवा दिन काली वित्त मंत्री ओपी चौधरी अवइया वित्तीय बछर बर प्रदेश के बजट प्रस्तुत करही। आकाशवाणी समाचार ले गोठ बात करत श्री चौधरी ह किहीन कि ये हमर सरकार के दूसर बजट होही, जउन छत्तीसगढ़ ल नवा ऊंचाई म ले जाही। ओमन किहीन कि पाछू बछर के बजट ले ये जादा बड़े होही, एखर ले सबो क्षेत्र म आर्थिक बढ़वार होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म मंत्रालय म ये बखत राज्य मंत्रिमंडल के बइठका चलत हे, जेमा कतकोन महत्वपूर्ण फैसला ले जाय के संभावना हवय। नगर पालिक निगम अंबिकापुर के नवा बने महापौर अउ पार्षद मन के शपथ ग्रहण समारोह आज अंबिकापुर म पीजी कॉलेज हॉकी स्टेडियम म होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के मौजूदगी म कलेक्टर विलास भोसकर ह महापौर मंजूषा भगत अउ पार्षद मन ला आठ-आठ के समूह म शपथ देवइन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि नगर सरकार अटल विश्वास पत्र म करे गे सबो वादा ला पूरा करे बर प्रतिबद्ध हवय। ओमन किहीन कि जनता ह जउन विश्वास संग महापौर अउ पार्षद ला चुने हे, वो ओमा खरा उतरही। ओमन किहीन कि अंबिकापुर ला स्वच्छ, स्मार्ट अउ समृद्ध नगर बनाए बर सबो ला एकजुट होके काम करे बर पड़ही। निर्वाचन आयोग ह ये स्पष्ट करे हे कि एके नंबर के दू मतदाता फोटो पहचान पत्र, ईपीआईसी, के अरथ ये नइ हे कि पहचान पत्र फर्जी हे। आयोग ह ए बयान म एक बात किहीन। एखर पहिली मीडिया के खबर म दू आने-आने राज्य म मतदाता मन के एके नंबर के मतदाता फोटो पहचान पत्र के मुद्दा उठे रिहिस। आयोग ह यह स्पष्ट करिन हे कि मतदाता मन के ईपिक नंबर एक हो सकत हे, फेर जनसांख्यिकी, विधानसभा निर्वाचन क्षेत्र अउ मतदान केंद्र जइसन आने-आने जानकारी अलग रहिथे। निर्वाचन आयोग ह केहे हे कि मतदाता जउन राज्य या केंद्र शासित प्रदेश के मतदाता सूची म नामांकित हे, उहां ओमन अपन निर्वाचन क्षेत्र म तय मतदान केंद्र म ही वोट डार सकथे, कहूं अउ वोट डार नइ सकय। निर्वाचन आयोग ह यहू केहे हे कि पंजीयन होय मतदाता मन ला विशिष्ट ईपिक नंबर दे के फैसला ले गे हे। राज्य शासन ह मुंगेली जिला के गांव चकरभाठा ला उप तहसील बनाए के घोषणा करे हे। एखर ले तीर तखार के 62 गांव के हजारों ग्रामीण मन ला प्रशासनिक सुविधा के फायदा मिलही। चकरभाठा उप तहसील म 11 पटवारी हल्का के राजस्व काम होही। एमा आरआई सर्किल टेमरी के 10 अउ मुंगेली ग्रामीण के एक पटवारी हल्का ला शामिल करे गे हे। उप तहसील बने ले अब गांव के लोगन ला भू अधिकार पत्र, नामांतरण, विभाजन, खसरा खतौनी जइसन राजस्व काम बर जिला मुख्यालय नइ जाय बर पड़य। खबर के मुताबिक, भारतीय किसान संघ जिला मुंगेली ह चकरभाठा ला उप तहसील बनाए के मांग करे रिहिस। सुकमा जिला के गुंडराजगुंडे म मारे गे माओवादी के पहिचान पामेड़ एरिया कमेटी के सक्रिय महिला माओवादी सोडी लेंगे एसीएम अउ पुरुष माओवादी पोड़ियाम हड़मा एसीएम कैडर के रूप म होए हे। ये माओवादी मन ऊपर 10 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। मुठभेड़ जगह ले एक बीजीएल लॉन्चर, 12 बोर के राइफल समेत बड़ मात्रा म विस्फोटक जिनिस, नक्सल साहित्य अउ रोजमर्रा के उपयोग म अवइया कतकोन जिनिस बरामद करे गे हे। नारायणपुर जिला म आज अबूझमाड़ पीस ऑफ मैराथन के आयोजन करे गिस। जिला के हाई स्कूल मैदान ले बिहिनिया 5:30 बजे हाफ मैराथन के शुरुआत होइस, जेमा हजारों धावक मन भाग लीन। अबूझमाड़ के बासिंग म मैराथन सिरइस। एमा करीबन 10,000 धावक मन ह रजिस्ट्रेशन कराए रिहीन, जेमा देश विदेश के एथलीट शामिल रिहीन। पीस ऑफ मैराथन म उत्तर प्रदेश के धावक अक्षय कुमार ह अव्वल स्थान बनाए हे। उहें, अंतर्राष्ट्रीय धावक मन के भागीदारी म इथोपिया के एथलीट थ्रोमस आर्ट्स ह दूसर स्थान बनाइन। महिला वर्ग म इथोपिया के वटोटा ह अव्वल स्थान अउ उत्तर प्रदेश के रेणुका ह दूसर स्थान म जगह बनाइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। विश्व ऑडियो विजुअल अउ मनोरंजन शिखर सम्मेलन वेव्स 1 ले 4 मई तक मुंबई म आयोजित करे जाही। भारत पहली घांव ये किसम के सम्मेलन के मेजबानी करही। ये सम्मेलन के पहिली देश भर म रचनात्मक प्रतिभा ला आगू लाए बर कतकोन आयोजन करे जात हे। एमा वेव्स अब बैटल ऑफ the bands के ग्लोबल संस्करण देवत हे। एमा युवा पीढ़ी ला संगीत के सुघरई ला बताए जाही। ये कार्यक्रम प्रतिभागी बैंड्स ला अपन प्रतिभा देखाए बर मंच देथे। बलरामपुर जिला के जल संसाधन विभाग ह 8 करोड़ 87 लाख रुपया ले जादा के गबन के मामला म पुलिस ह फरार आरोपी योगेश्वर स्वरूप भटनागर ल अंबिकापुर ले गिरफ्तार कर ले हे। आरोप हवय कि तत्कालीन एसडीओ संजय कुमार गायकर, वरिष्ठ लेखा लिपिक मिथिलेश कुमार पांडे, डाटा एंट्री ऑपरेटर संजीव कुमार सिंह अउ संभागीय अधिकारी नीरज अभिषेक एक्का ह बछर 2022 म सरकारी रकम ल फर्जी दस्तावेज ले प्राइवेट खाता म ट्रांसफर कर दे रिहीन, जेमा आरोपी योगेश्वर स्वरूप भटनागर ह अपन खाता म 1 करोड़ 56 लाख रुपया ले रिहीस। जांच के बाद आरोपी ला गिरफ्तार करके पूछताछ करे गिस, जेमा वो ह गबन म शामिल होय के बात मंजूर करीन। एकर बाद आरोपी ला न्यायालय म पेश करे गिस, जिहां ले ओला न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। रईपुर पुलिस ह कथित समाज सेवी ममता शर्मा अउ उंखर पति संजय शर्मा के खिलाफ धोखाधड़ी, गाली गलौज अउ गाड़ी हड़पे के मामला दर्ज करे गे हे। खड़गवां निवासी अनिल कुमार साहू ह पुलिस म धोखाधड़ी करे के शिकायत दर्ज कराए हे, जेखर आधार म पुलिस ह दुनों आरोपी के खिलाफ कार्रवाई शुरू कर दे हे। माओवाद प्रभावित बीजापुर जिला के पामेड़ समेत सात ठिन पंचायत म रद्दा रिहिस, फेर दुरिहा तक जाय बर गांव के लोगन ला बड़ परेशानी होवत रिहिस हे। अब इहां बस सेवा शुरू हो गे हे। एखर बर ये क्षेत्र के रहवइया मन ला 50 बछर के अगोरा करे बर पड़िस। पहिली गांव के लोगन मन ला तेलंगाना ले होवत अपन गांव जाय बर पड़त रिहिस हे। बस सेवा शुरू होय ले अब ओमन बीजापुर ले सोझे पामेड़ पहुंचत हे। ये बड़े बदलाव इहां खोले गे सुरक्षा बल के कैंप अउ राज्य सरकार कोति ले करे गे रद्दा के बढ़वार के सेती होय हे। रमजान के पवित्र महीना आज ले शुरू होगे। बड़ संख्या म लोगन काली रथिया मस्जिद म विशेष नमाज तरावीह अदा करे बर पहुंचिन। रमजान इस्लामिक कैलेंडर के नौवां महीना हे अउ महीना के आखिर म ईद उल फितर मनाए जाथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रमजान शुरू होय म लोगन ल बधई दीन हे। कोरबा जिला के केरा कछार पाली गांव के कबड्डी खिलाड़ी संजू यादव के चयन भारतीय टीम म एशियन कबड्डी चैंपियनशिप बर होय हे। संजू यादव अंतर्राष्ट्रीय स्तर म खेलइया छत्तीसगढ़ के पहिली कबड्डी खिलाड़ी बन गे हे। 4 ले 9 मार्च तक ईरान के तेहरान म होवइया ये प्रतियोगिता म संजू भारतीय टीम म भाग लिही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह संजू यादव ला एखर बर बधई अउ शुभकामना दीन हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक प्रदेश के तापमान म एक घांव फेर थोरिक गिरावट के दौर शुरू हो सकत हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बतइन कि काली 3 मार्च ले दक्षिण ले हवा के अवई कमजोर होए के संभावना हे, जेखर प्रभाव ले प्रदेश म न्यूनतम अउ अधिकतम तापमान म कोनो विशेष फेरबदल होए के संभावना नइ हे। फेर तापमान म थोरिक गिरावट शुरू हो सकत हे, जउन 5 मार्च तक रहे के संभावना जताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा म काली वित्त मंत्री अवइया वित्तीय बछर बर प्रस्तुत करही प्रदेश के बजट। नारायणपुर जिला म आज करे गिस अबूझमाड़ पीस ऑफ मैराथन के आयोजन, जेमा देश विदेश के एथलीट रिहिन शामिल। अउ रमजान के पवित्र महीना आज ले शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।